हाँ, ये बैठी कियां, काम सौंपड़ियो है, काम कर ले जा तो। बैठी हूँ। आज म्हारो तो माथो दुखे, काम करणो जी कोनी करे, के बेरो गर्मी हुई है, और अति गर्मी पड़े जना, गर्मी हूँ जी घबरावे, आज तो माथो दुखे। अरे बैठी काई करे है, हैं? ओ, माथो दुखे है थारो। आज भी बडिया जी मिलिया, बे केण लाग रिया के बाली थोड़ी बिदाम मंगा ले के, बिदाम पी ले, बा ठंडी रेसी थारे, चोखी रेसी। गर्मी होगी, तो तू बी काकी जी कन ठेरी ही क्यां नी, बा तो तने ऊना पादरा ही सिखासी। बिदामां हूँ माथो रुकेड़ो आगे आगे देखियो। अब इयां काई बे झूठ बोले है, तो बे बूढ़ा है, जो की साची बांने ठा तो है, जणे बे केवे है तो बस। बिदाम हूँ ही रेसी तो माथो तो बस। हाँ, तो गर्मी होगी तो। अबार बाली कोई बिदाम लाई जे नी म्हारा हूँ तो। इयां ही घणो ही खर्चो लागे से। इयां बस काई खर्चो है, तो ये बिदाम लियो और बस के आधो किलो बिदाम ही लियो थाऊं का। अतो बस काई खर्चो खर्चो करो। करे बापड़ी दुनिया इयां ही करे, लगावण्या होवे, दुनिया लगावे बिना मतलब की। ना अबार रेण दे कोई बिदाम, अता खर्चा कोनी लगाईजे। हाँ। तो ये नी, और म्हारे एक लुगड़ो भी ले दे, ओ म्हारे फाट गयो और पुराणो हो गयो। हाँ तो बाली लुगड़ो, बिदाम नटी तो लुगड़ी के दो, ये काई लुगड़ी है, नित का बाहर लारे चुनड़ी ले रही है, फाट गई चुनड़ी थारी, ले रहा हूँ। तो लुगड़ी की बस कतई माया लागे है, तो बस एक लुगड़ी लिए और बस, ये काई खर्चो खर्चो करो सारे ही दिन। क्यां होगी धोली पड़ी है, अबार की कोनी ले जा भाई, ये की खर्चा कोनी करीजे। बा तो मने ये कियो कि थोड़ो बिदाम पी ले, ऊपर थोड़ी सी अजवाण खा ले, आधो किलो घी खा ले जो। तो ठंड, आधो किलो घी कठाऊं घाल दूं तो तने घी है ही कोनी, घी अतो घी है, कोई पावण परसंग आ जा जकन चाहिए जा खाण ने। आवे तो रोटी क्यां चोपड़ां, आधो किलो घी है जकन तू कह के मने बणा दियो की अजवाण बणा दियो और बणा दियो। ना भाई, कोनी बणाई जा, अबार तो कोई अजवाण बणाई जा और बणाई जा। बैठी मत काम कर, मोड़ो हुवे और काई तो। ठंडी रेसी थारे, गर्मी होगी, पूरा दिन गर्मियां के मायने रेऊं जणा, काम करूं जणा। बे की जानकार है जणे तो कियो हो। वाह भाई, नहीं ल्यार देवो तो और काई तो। आज तो ओ 11 बज गई, छोरी आण आली है, ल्याण ने गयो कणाई और आई कोनी सासरा हूँ। आसी जणा हुसी, अडीकण लाग रही हूँ कणाई की। ए आज थोड़ा खीर बणा ली, खीर। ओ जीजी आवे है आज? तो जणा काई खीर बणा ले, कोई पूड़ी बणा ले, का तो का सीरो बणा ले, की बणा ले। की बणाऊं के? वाह, बणा लेस्यूं। रसोई में लाग रही है, कणा की लाग रही है रसोई में बणाण ने, बणा बणा लेसी बाबा, बा आसी बेटी जणा जतन। छोरी कद का ही कोड करे है जको, आज आ जेसी जणा वाह। मैं तो धाकी अडीकता अडीकता आई कोनी, और देखूं टेम। ओ आगी के? आजा बाली, तने अडीकण लाग रही है कणा की। ल्यो आगी। अरे ये टाइम लाग गयो। तू तो यां अडीके, पण थोड़ो बहुत घर काम ही तो। ओ ले अठे बैठ। आजा। ये तो वे मारे। तो काम करियो घर वापस आगी रुआ। टाबरां ने कियो आधा ने सागे ले चलां, थोड़ा ने छोड़िए ही बट। हाँ। ओ ए आगी थार। जा। जीम ले, मायने सीरो और बणाएड़ा है आज, थां भाभी बणाए है, कणा की बणाण लाग नी खाचे। ओ आज सीरो, ओ, मां आई जणा बणायो है के, जीम लेस्या बाबा। हाँ, जीम लेस्या तो, जीम लेसी बाई एकली, खा जेसी का तो का छोरा छोरा ने घाल देसी। आज बणाएड़ा है, सीरो बणायो है, खीर बणाई है। मैं बिन कियो आज बाई आसी जो बणा दे, जो बा बणाई है। जा जीम ले, एकर जीमिया। हाँ, मैं की काम लागूं, बैठी काई करूं। हाँ, आज जाऊं जीमूं एकर तो मायने। जा भाई, सामान लियाऊं, छोरी आएड़ी है जो की सामान लेर आऊं थोड़ो, और काई तो की लेर आ जाऊं। ए तू जीम ली जणा वा तू रेस्ट कर ले, काम कर लेसी थारी भाभी मत ही, तू मत लागी ना, मत करी ना काम। जाऊं बाजार। मायने के बात तो लेना दिखा दियो। देख सामने दिखास्यूं नी, जब और बार केसी, केसी के, ओई मैं लेस्यूं, ओई मैं लेस्यूं, ओई मैं लेस्यूं। हर चीज को ध्यान दे करसी। ले, हाँ, तन दिखाऊं। एक तो ओ डब्बो है, ओ डब्बो ले आई हूँ छोरा छोरा के। खाण ताई चॉकलेट आया तो ले जीजे। अर बैग में घाल दे, दिखाई मना। इम बेस है थारा। एक मायने बिदाम अर बे है सगली। देखो, आ ले, ए थारा बिदाम अर है। हाँ, आ ले अठे रखो। रोळो मत करी, रोळो मत करी ना। चुपचाप ले जीजे। ए बिदाम अर, ए थारी बठी खा ले सासरा में। नहीं जा अठे भिजोवे नी, रात ने भिजो दे, दिन ना बिके उठ्या पहली खा ले तू। और काई तो अठे रेवे जत्ते बाली सावळ हो जाए, किसी कुरी है मरेड़ी सी। तने बठे कठे ओसाण है? अरे सासरे में कुण ल्यार देवे बाबा? कोई कोनी ल्यार दे, किसी कुरिया। सारे दिन गिट्टा है तो अठे। और काई तो तू जीर खा ली, अठे पूरे दिन खावे। वा बैठी रे बाली, अबार केन जावे, काई काम कराणो कर लेसी। तो खोक मेहमान आया है तो तू ही कर ले, मेहमान आया है तो। थारा हूँ कोनी वे के काम, आ तो 4 दिन आई है, इने कठे ओसाण है बैठण ने, बठे बत्तो कीर वादो है, बत्तो काम है, सारा दिन करे सासरे में काम। अबार थाने करा देसी आ काम, कर ले काम। काम करती को जी वे जी दोरो। और काई तो। मम्मी आम बोलिया है छीलने के लिए। तो आ दो आमा काई करसी तो एक ही काट दे छोरी खातर। तो एक जीजी खा लेसी, एक मैं खा लेसी, तो दोनों दो आम लिए, थोड़ा चोरचरा ले लेसी कोई। तू खाईड़ी है बाबा, पूरी साल होगी आम खाता, यहाँ पे धापी कोनी के तो रहण दे। कोई घणा ही खाया तो काई है जीजी, थोड़ा खा लेसी, छोरी खा लेसी, एक ही काट दे। जी खावा तो मैं सोचो मैं ही खा लिया, एक आम पड़ियो है आम तो ना। और वो लिया तो आम तो काई आम निवड़े थोड़ा ही है। खा लेवा रो एक आम। हाँ जीजी को तो छिलूं। आप कह रहे खाने की, छोरी ती कोई चीज करूं तो कह मैं खां, पहल पोत आप खजे। एक आम ही कोन खाण देवे। बिदाम को बोलियो तो बिदाम को नट गया, घी को बोलियो तो घी को नी। अब छोरी आई है जान घी न सोक्यूं लाद गया, तो सोक्यूं लाद गया न। ए, बेटियां लाग रही है चुगलियां करण ने। ए, मारो ओला ओला मानते ही तो आन कन की चीज कोनी दाण में। सारे दिन काम तो मैं करां, काम तो सो मैं करां। हेर बेटी लार दिया के बिन मत कही ना। बात तो सोती रेवे जणे बिदाम खा ले। सामने दिखा सुनी जब और बार केसी। से सुन ली, आज तो सुन ली, बात सुन ली मैं। ओए मैं लेस्यूं, ओए मैं लेस्यूं, ओए मैं लेस्यूं। हर चीज को ध्यान दे कर मम्मी। ले, तने दिखाऊं। सुन लिया, अच्छी बातां सुन। एक तो ओ डब्बो है, ओ डब्बो ले आई हूँ छोट सरा के खाण ताई चॉकलेट।